उत्तराभूषणं समर्पयामि। हस्तं प्रक्षालयामि, पादौ प्रक्षालयामि, मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि। पूर्वी परेशपूरे नागवल्लीधरे मुक्ताश्वतसमायुक्तं ताम्बूलं प्रचुरचितां श्रीवत्सविनायकस्वामिने नमो नमः। ताम्बूलार्घ्यम् अक्षतान् समर्पयामि। ताम्बूलचरणानन्तरे मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि। मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि। फ्यान आपका है అన్నీ అయిపోయినాయి ఇక్కడ ఉంది దీని ఒక్కదే सम्राजं च विराजश्च विश्रेर्याग्रमुखे लक्ष्मी राक्षसया मुखे तया मार्गं जामति वेदानेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमदस्तु पारे सर्वाणि रूपाणि विदिष्टधिरा हिरण्यपात्रं मधो पूर्णं ददाति मदव्योसानीति एकदा ब्रह्मण उपारति एकदैव यजमानायुष्येजो ददाति आनन्दकर्पूरदिव्यमङ्गलनीराजनं दर्शयामि। नीराजनानन्तरे मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि। नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर गुणां भुवनस्य यस्पतिर्देवगुं सवितारमभिमादिशाम् इमं यज्ञमस्मिनोभा बृहस्पतिर्देवापान्द्रयजमानं यद्धात् पुरव्यजानोमेष सर्वयुगेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यम् ॐ तत्सर्वम् ओम तत्पुरोर्नमः। अंतश्चरति भूतेषु गहायां विष्णुमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वशत्कारस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं तथा पापो ज्योतिषमृतं ब्रह्मभूद्भुवस्वरो सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाति भवे भवस्वमां भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो विष्णाय नमः। कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः। सर्वभूतगमनाय नमो मनोन्महाय नमः। अघोरेभ्यो धघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। श्रीवरसिद्धिविनायकस्वामिने नमो नमः। वेदोक्तसुवर्णदिव्यमन्त्रपुष्पं समर्पयामि। वेदोक्तसुवर्णदिव्यमन्त्रपुष्पं समर्पयामि। यानि कानि च पापानि जन्मा मया देव परिपूर्णं तदस्तु ते अनया यावच्छक्ति प्रातःकाल पूजया च सर्वं श्री वरसिद्धिविनायक स्वामिदेवता सुप्रीता सुप्रसन्न वरदा भवतु। सर्वं पुरुषशतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति पर्याप्त्य अनन्तरायाय सर्वस्तोमोतिरात्रवुत्तममहद्भवति सर्वस्याब्ज्यै सर्वस्य नित्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं ययति।